સુરત શહેરના પાંડેસરામાં બેફામ બાઇક ચાલકે પાંચ વર્ષીય બાળકનો જીવ લીધો છે ગંભીર રીતે ઘાયલ બાળકને સારવાર સિવિલ હોસ્પિટલમાં ખસેડવામાં આવ્યો હતો બાળકને સારવાર મળે તે પહેલા જ અભિભય મૃતક જાહેર કર્યો હતો પલ્સર બાઇક પર ત્રણ યુવકો સવાર હતા સિત્તેર થી ની રફતારે યુવક બાઇક ચલાવી રહ્યો હતો બાળકને કચડી 20 મીટર સુધી બાઈક ચાલકે ઘસડ્યો હતો ઘર પાસે રમતા બાળકનું અચાનકમાં મોત નિપજતા પરિવાર શોકમાં ડગને બન્યો છે પાંડેસરા પોલીસ અચાનકનો ગુનો નોંધીને આગળની કાર્યવાહી હાથ ધરી છે સાબ મેરા નામ શિવાલક હૈ મેં તલ ગાર્ડન મેં ભુમne જા રહા થા તો મેરે ચાચા કા લડકા આ ગયે મેને ઉસકો બોલા ચલો ગાર્ડન ભુમne ચલતે હે તો બોલા નહીં મે નહીં જાઉંગા તો ફિર મે આ જ નીકળ ગયા તો ગલી મેં ઇસકા કી બાઈક બાઈક વાલે નીકલે 3 લોગ બાઈક પે બેઠે થે એએક્સ કલર સબ કી બાઈક થી तो उसकी मम्मी बुलाई रूम की तरफ तो बच्चा भाग के रूम की तरफ जाने लगा तो बाइक सत्तर अस्सी की स्पीड में थी गली में से जैसे निकली बाइक एकदम स्पीड में हो गई थी तो बच्चे को कुछ चलते हुए चार पाँच फुट जितना घिसते हुए लेके गया तो बच्चे को बाहर मतलब अंदर से चोट तक पूरा आया था बाहर से तो कभी ज़्यादा क्रोध नहीं तो बाइक वाले ने भाग गया फिर मैंने अकेले उठा के ले गया हॉस्पिटल तीन जगह जवाब दे दिए उसके बाद वहाँ से एक सौ आठ नंबर पर फ़ोन किए एम्बुलेंस आया फिर वहाँ से सिविल में लेके आए सिविल में भी जवाब दे दिए अच्छा मतलब ख़त्म हो गया है तो अभी पोस्टमार्टम रूम में पड़ा है बच्चा रात की बॉडी मतलब रात से ही बॉडी पड़ी है पोस्टमार्टम रूम में तो हम लोग सुबह सुबह फिर आए मतलब रात से यहीं तो पड़े हैं हम लोग तो मैं कहना चाहता हूँ कि मतलब वहाँ के जो लोग हैं बाइक चलाने वाले उनसे मैं निवेदन करता हूँ कि बाइक थोड़ा धीरे चलाया करो और सर आए गए दिन ऐसा मतलब महीने में एक दो बार हो ही जाता है कोई बच जाता है कोई मर जाता है ऐसा होता है इन लोगों का मतलब बहुत ज़्यादा हो गया है बच्चे का नाम आर्यन से है चार साल इतना है चार साल उम्र है उसके पापा टाइल्स के काम करते हैं और उसके पापा का नाम कैलाश है परिवार में कौन परिवार में सर कैलाश उसके मम्मी पापा हैं एक भाई है और एक बहन और है यासी दारा दिव्यांग न्यूज सूरत